महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गुरुवर्य प्रेमदासजी बाबा की जय। बोलो रे भाई सब संत की जय। गुरु मारो ब्रह्मा, गुरु मारो विष्णु, गुरु महादेव स्वामी। सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी। कारण वो सद्गुरु रायान विनंती कीदे, धावा कीदे की हमारे जी भजन रूपी गाडी छ, ए नावेन परले काटेन लंगायेर जवाबदारी तार छ, करन तारे सामू हम धावा करीचा, धावा। सेरे अंगाड्या ओ गणपतीन मान दिने। सहा शास्त्र 18 पुराणेरे माई पेलो नाम ओ गणरायारो छ। करतानी आपण ओना धावा करेचा, प्रार्थना करेचा की हा, आज हमारे कैलासवासी रूपा बापूरो कार्य छ। आणि ओ कार्यार माईतून आणू लागच असे तरे ओ गणपती सामू धावा करेचा की पेलो मान ओरे सामू छ, ओरे सामू। तारे नामेती मारू तुकारी, भाव श्रद्धा लोक भिकारी, कृपा रे बापू तारी। विश्वासेती मारू। तारे नामेरी ये ठिकाण हम पुकार पाडरेचा। एक अज्ञान रूपेती हम तो अडाणी छा, अज्ञानी छा, तारे कन सद्बुद्धिरो भंडार छ। करतानी ए गणराया, हमेन अच्छी बुद्धि द, सद्भावना द की हमारे मुखेरे माईती जो वाणी निकळे, वो वाणीती समाजेरो हित, समाजेरो उद्धार व। आज बुद्धि हमेन द करतानी वो गणरायान प्रार्थना करेचा। खरोखरच जना हमारे शेषराव महाराज के की समुद्रेर पर मलाण छेनी, सेवा भाया सवाई गोरमाटीन देव छेनी, वात खरंच की एवढा भलो शक्तिवर्धक सेवा भाया हमारे समाजेरे माई आयो आणि हम ओर विचार, ओर जो वचन, ई जागृत रकाडेन चाय, जना हम खरो सेवा भायार गोरमाटी केरावाचा। गोरमाटी केरा। नी तो काई छेनी, हम कुई वाग्या, कुई रिया तो जमेवाळो छेनी, जमेवाळो। वासळी भंबोरा नचायवाळो, कद बेटो दावडी करायवाळो। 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 वासळी भंबोर नचायवाळो, कद बेटो दावडी करायवाळो। वो असो महान शक्तिवर्धक सेवा भाया 10-11 वर्षेरे माई, जना जंगलेर माई गावडी ढोर चराव, भाटार ऊपर बेसाव, वासळी बजाव जना जंगले माई पशु पक्षी। वासळी भंबोरा नचायवाळो, कद बेटो दावडी करायवाळो। वासळी भंबोरा नचायवाळो, कद बेटो दावडी करायवाळो। ई भजन मन का हरदायो? मारो वडील भजन करी र महाराज र, जो हमारे वासळी को मोर नचायवाळो, कत बेटो गावडी चरायवाळो। अशे तरेर काहीतरी हमार लारेर पुण्याई, याडी बाप पुण्याई किदे करन ई समाजेर सेवा हमें। बापेर जर पुण्य अगणित रे, तो पेट संतती आची आवच, आची। आवच। कारण वासळी भंबोरा नचायवाळो, कद बेटो दावडी करायवाळो। वासळी भंबोरा नचायवाळो, कद बेटो दावडी करायवाळो। 9, 10, 11 वर्षेरो सेवा भाया वेगो। आणि जन सेवा भाया ओर बापेन केलागो भीमा नायकेन की बा, अब मारो वय केलागो खासाई म कळता वेगो छू, तू काई कर, तू अब घरच बेस, म अब गावडी ढोर चरावू छू। अशे तरेरो ऊ बेटा बापेन कच, कवडा भलो ज्ञान, अगर शिचार हानू किये काई बा, तू बेस म काम करू छू करन। काई बाल बच्चा आज बापेर जीवेर ऊपर आईस करेच। ए भजनेरे बद्दल गोवर्धन दीपा पवार एने सामती 51 रुपया आवच, रघुनाथ वाचू पवार एने सामती 21 रुपया आवच, तुळसाबाई रघुनाथ पवार एने सामती 21 रुपया आवच, रोहिदास रघुनाथ पवार महाराज एने सामती 21 रुपया आवच, शरद रघुनाथ पवार एने सामती 21 रुपया आवच, सचिन शंकर राठोड मित्रुड ओने सामती 21 रुपया आवच। देणगी बद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। वासळी भंबोरा नचायवाळो, कद बेटो दावडी करायवाळो। बाल गोपाल से गोळा करताणी जन सेवा भाया जंगलेर माई, जना से गवाळ्यान भूक लाग जावच जना धूड मंगाताणी शिरा घोटणाको अशे तरेरो चमत्कार जंगलेर माई सेवा भाया किदो। अतराज कोनी, भाटार नंगारा, पानेर थाळी, ओ टाइमेन जंगलेर माई सेवा भाया भजन गायो, भजन गायो। आणि जनाती हमेन ये बंजारा समाजेन ज्ञान ध्यान कळो, भजन पूजन कळो, भजन पूजन। हमारो समाज जंगलेर माई रेवाळो, पालेर माई रेवाळो, डुंगरेर माई रेवाळो, ओ समाजेन ज्ञान कळेवाळो न र, पण असो हिरा जन्मेर माई आयो सेवा भाया, जनाती हमेन ज्ञान कळो, ज्ञान कळो। भगवान क्या जीवाळे। आये जीवनेन तोर काम रे राम, भजो सिया राम। का केरेचा आपण की जना हम एकांदी बँकेरे माई बचत खातो खोलाचा आणि ओरे माई नको रुपया, रुपया, रुपया हम जमा कराचा। आणि पण ओर माई बकळ भले पिसा गोळा हुवे तो हमेन कधीतरी जमीन लेन, कधी प्लॉटिंग लेन, काही जरी मोठं एखादं वाहन राव तो वो पिसा हमेन एवढी कामेन आवच, कामेन आवच। पण वशेच प्रकारे ई भगवानेर नाम, ये भगवानेर नामेरो साठा, आणि ऊ साठा एक जागेर ऊपर जमा वे जावच, वरो पुण्य तयार होच, पुण्य तयार। आणि पछ ऊ पुण्य हमेन कधीतरी हमारे जीवनेर माई, भला वातेर माई, संकटेर काळेर माई ऊ पुण्य कामेन आवच, कामेन आवच। शक्ती वो भगवानेरे नामेरे माई, नामेरे। भूमी राजाला बाई। भगवानेरो नाम ले सारू काई एकांदी जंगलेर माई जान बेसेर गरज छेई, तपस्या करेर गरज छेई, अनुष्ठान करेर गरज छेई। साधु संत तो हवेन भगवानेर नाम सोपा करगे, हाती काम आणि मुखी नाम, मुखी नाम। अतरी जरी वात हमेन कळगी, ये जीवनेर सार्थक वे जाव, सार्थक। ये भजनेबद्दल रामेश्वर बलकटारे ओने सामती 51 रुपया, रमेश गंगवाडे महाराज ओने सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। बोलो राम। ई वात हमेन कळी चाय की हमार तुलसी वाटेती ये जीवन उद्धार वेवावो। पण वो वात हमेन कळी नी, वो वात हमेन कळी। जन सदारे सारू। साधु संत स्वतःरो देह चंद्रेर माई झिजागे, आपणे हिते सारू केगे, समाजेर हिते सारू केगे, हिते सारू। म्हणजे हमारो बड़े सामू लक्ष्य छेनी, लक्ष्य। का करू की एक माटीन तो भगवान प्रसन्न वेगो। आणि भगवान प्रसन्न वेगो आणि वो माटीन केला, वा मांग तोन काई चावच म दे दूचू केला वो। जर भगवान जको वोन काई कीदो, पारस दे नाको पारस। तार के लागो गरिबी छ, दारिद्री छ, ई पारस घर ले जो, तार घरेम जतरा लोकांड छ, ओर सोनो करला, सोनो। पारस उदक 15 दनेर छ केला वो, ये 15 दनेर माई तोन काई करलेर छ, करला, काई करलेर छ। अशी वात ठरगी, करार ठरगो। माटी हातेर माई पारस लेदो, घर चलेगो, घर। घर जातानी मनेर माई विचार कीदो, के लागो आपणे कन आगो पारस मळगोच के लागो। आणि पारसेती घरे माई से लोकांन सोनो करेच वात खरंच के लागो, पण आपणे कन 15 दन छ के लागो। आणि ये 15 दनेर माई म निस्ता लोकांडच गोळा करू के लागो। आणि ढगलाल एक खट्या लोकांड गोळा करलू, एक खट्या से सोनो करलू, सोनो। पण माटी उठो लागो लोकांड गोळा करेन, लोकांड गोळा। लोकांड गोळा करतू करतू कनाको 15 दन निकळन चलेगे। भगवान आन हुबरेगो, भगवान आन हुबरेगो। देख बात लागो, तारो करार 15 दनेर वेतो। आणि ई मारो पारस के लागो, मार मन होटो दे दे। जण ऊ के लागो माटी देव के लागो, म जे कार्य सारू लायो तो ऊ काम तो मार लारज रेगो, लारज। म्हणजे ई वात हमेन कळी काई की आवडा भलो नरदेह भगवान हमेन हानू दिनो। पण हम एवढी एवढी गमा दिया, काळ आन हुबरेगो, काळ आन हुबरेगो। पण रे सारू, ये मळे हुए जीवनेर माई हम विचार करेन चाय। क्षणोक्षणी हाची करा विचार, तयावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार, सकळ आयुष्य खातो काळ, सावधान. ओरे करता ये जीवनेर माई पावलो पावली विचार करू लागच, करू लागच। साधु संत हमेन जतावतो, सर्व मार्ग दिलेरो बतावतो। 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 कारण साधु संत हमेन हर घडी जतावच। कसे करता? ये जीवने माईती तरणेरो उपाय हमेन कळावच, पण हमारो ओर सामू लक्ष छेई। हमेन वो विचार आवडेनी, साधू संतेर आछी वाते हमेन आवडेनी, हमेन तो अब नाच नकल लागच, तमाशा लागच। दुर्दैव छ ये समाजेरो। आज हम देखरेचा, कोई वाणी बांधो कोई वाणी बांधो पदरेमा, जो साधु संत विचार केरेच, वो विचार पदरेर माई बांधा, पदरेर माई बांधा, ये जीवनेरो हित करा। कारण साधु संत के, करा रे बापानो साधन हरीचे, झणी करणीचे करू नका। अशे तरेर ये भजनेरे बद्दल निकिता अमोल राठोड ओने सामती 11 रुपया आवच, अंकिता अनिल राठोड ओने सामती 11 रुपया आवच, निखिल काळूदास पवार ओने सामती 11 रुपया आवच, गोरख तारू राठोड ओने सामती 21 रुपया आवच, यादव वाचू पवार ओने सामती 51 रुपया आवच, सुनील यादव पवार ओने सामती 25 रुपया आवच, अनिल यादव पवार ओने सामती 25 रुपया आवच, मदन गोवर्धन आडे ओने सामती 21 रुपया आवच। देणगी बद्दल धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। साधु संत विश्वासेती साध्य करलो। साधु संत हमेन को, विश्वासम फलदायकम। आपणो विश्वास पक्को चाय, विश्वास पक्को चाय। नी आपणे पदरेर माई गाठ कशेर बांधो छो, भंडारो कशेर भरो छो, देवेर नामेरो, देवेरे नामे। आछी वातेरो, आछी वातेरो। एरो भंडारो आपणे सोबतेर माई लेलो, तमेन जीवनेर माई उपयोगी वात छ, उपयोगी वात। चार दनेर सत्य नारायण नामेरो निशान मिल जायचे। साधु संत के, मर्यादे परी कीर्ती रूपी राणे। तो ये जीवनामध्ये हम काहीतरी नाम आणि कीर्ती लार मेलन जावा, मेलन जावा।